फरमाया अय्युहल्लज़ीना आमनू इत्तक़ुल्लाह ईमान वालों इखरिनु अल्लाह जी साथ का रब्बे कायनात का सो मुझा दोस्तों मुसलमान दीन मां के पूछा क्यों ने खा साईं तवा जो वाह में पूछा क्यों नहीं वफात कियो दुनिया मां मुझा दोस्तों गुजारे चुको फोत थी चुको दुनिया चले चुको पूछा कि आई साईं तवा सा केड़ो मामलो थियो तो ने चयो उन्हें तारा दी में जने वाक़ीमुल वज़्न बिल क़िस्त वला तुक़सिरुल मीज़ान उन्हें साहिबी उन्हें तारा दी में मुझा दोस्तों हर अमल तोया दीदा याद रखण खपे याद करण खपे हर अमल तोया दीदा नेक भी तोया दीदा आई मुझा दोस्तों बुराई वाला भी तोया दीदा तारा दी जा थोड़ा हुंदा हाणे त मशीन जदीद दौरा उन्हें टाइम में अन्य तारा दी हलन वेठो मुझा दोस्तों सोने मुस्लिमाने दीन चयो त मूसा अल्लाह करीम उहो मामलो कयो जो मुझा दोस्तों जेकी भी मुझा नेक अमल हा मां उहे भी ॾिठा उहे पुछड़ाई वारा अमल हा उहे तूं ॾिठा यानी कि मुझा दोस्तों बद अमल कहिड़ा उन्हें चयो मुझे हिन टोपी में अंदर ही पटको मूंखे पता है टोपी आहे टोपी में अंदर रेशम जो धागो लॻल हो उहो भी मूंखे पुछड़ाई वारे पुड़ में नज़र आयो रेशम समझो था जेके सिंधी में मुझा दोस्तों बोस्की चढ़ा वञी असां या रेशम सरी बींदी आहे या कीड़नि मां पैदा थींदी आहे या मर्द जे मथां नाजाइज़ आहे नथो पाए सघे उन सां निमाज़ न थींदी शरई मसइलो यादि रखणु खपे मुंहिंजा दोस्तो जेकी बि बोस्की पाइनि था ओरिजिनल बोस्की जेकी हूंदी आहे उहो मर्द नथो पाए सघे उनखे रेशम सॼो वेंदो आहे उहो मर्द नथो पाए सघे उहो निमाज़ नथो पढ़ी सघे छाजे करे उहा नापाक शइ आहे उन जे करे उन बुज़ुर्गाने दीन चयो मुखे रेशम जो धागो टोपी में लॻल हो वो भी मुखे बुराई वाले पुड़ में नज़र आयो मुझा हर अमल मुझे घर में बिल्ली मरी वई उनकी मां खिदमत कदोस उहा भी मुखे नेक पुड़ में नज़र आई मुझो गला मरियो उहो भी मुठो पर बदबद जेको सो बुराई वालो जेको पुड़ उन में पिया रही तरपे करीम जी बारगाह में उन्हें बुज़ुर्गाने दीन अल्लाह या अल्लाह बिल्ली नेक वारे हिस्से में ताराज़ी के पुड़ में आ गदह मुझो जानवर हेतरन दरहमन मु खरीद कयो हो अल्लाह जी साथ में मुझा नेक बंदा जरे तुझो गदह मोल तो जो इला लानतिल्लाह यान तो के तंकलो तो लानत उन जे मथा विधी उन्हें जे ला बुरो भलो चई अल्लाह करीम फरमा उन्हें जे करे बुराई वाले पुड़ में असा रखियोसी जेका भी तुझा नेक अमल सो हिन तारा दी देश में दुरूद पढ़ो हुजूर जे मथा मिली करे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुनो जा दोस्तों अल्लाह के साथ फरमावा कुनो मस्सादिकीन सच्चन की सोहबत में हो जो सुनो जा दोस्तों बेशक अल्लाह वारन वट वञो उन्हनि वटां फैज़ वठो सो त मुंहिंजा दोस्तों इहो जेको फैज़ आहे उहो असांखे कमु ईंदो ऐं मुंहिंजा दोस्तो इल्म वारे वटि जेको आलिम हुजे उन्हनि वटि ज़रूरु वञणु खपे उन्हनि जो हथु वठणु खपे ऐं मुंहिंजा दोस्तो यादि रखणु खपे इल्म ऐं मुंहिंजा दोस्तो अमल ऐं इख़लास सच्चाई ये टे शयूं मुंहिंजा दोस्तो इंसान में अगरि ईंदियूं तॾहिं उहो कामिल अमल थींदो इल्म अमल ऐं इख़लास छाजे करे मुझा दोस्तों इल्म जेको आहे इल्म तव्हां सम्झो था न इल्म मुझा दोस्तों ॾिचा अमल चाहे ओखा इख़लास सच्चाई परहेज़गारी इबादत रियाज़त या चाहे मुझा दोस्तों पानी आहे ज़मीन में बिज उछलाईंदो त मुझा दोस्तों अगरि उन सुठी ज़मीन में उछलाईंदो तो सुठो फसल थींदो अगरि पाणी भराईंदो उन में कलह थींदो त मुंहिंजा दोस्त पोख मज़बूत थींदी पर मुंहिंजा दोस्त जेको इहो इल्म मां पढ़ियो आहे खाली जेको इल्म जो गुरूर हुजे त मां इल्म जे मथां ई जेको थो हलंदुसि मां इल्मी किताबी आहियां मुंहिंजा दोस्त यादि रखणु खपे क़ुरान मजीद तव्हां पढ़ियो हूंदो या न पढ़ियो मूंखे ख़बर न आहे उन में मुंहिंजा दोस्त बार बार अल्लाह तबारक व तआला फरमाया या अहलल किताब याद रखणु खपे किताब वारा केरु मुंहिंजा दोस्तो या अहलल किताब कंहिंखे सॾियो वियो आहे मुंहिंजा दोस्तो या अहलल किताब यहूदा नसोर खे सॾियो वियो आहे वो जेकी पाण खे इल्मी किताबी सॾाइनि था पंहिंजे इल्म जे सोर ते हलनि था
सो मुझा दोस्तों अलैहिस्सलातु वस्सलाम पर उतलुबुल इल्म वलौ काना बिस्सीन तव्हां खे इल्म हासिल करणु चिंता ई न पर मुझा दोस्तों ख़ाली इल्म पाण ते महदूद न हुजे न इल्म में ताईं पहुचे सुहिणा उन जा किरदार इख़लाक़ में ताईं पहुचाए तॾहिं उहो इल्म कम जो आहे इल्म मुंहिंजा दोस्तों यादि रखणु खपे ॿिजा ॿिजी न छॾींदो त फसल कीअं थींदो पोख कीअं थींदी उन मां संगत कीअं थींदा ऐं मुंहिंजा दोस्त यादि रखणु खपे अल्लाह तबारक व तआला असां सभिनी खे अक़ुल ॾिनो आहे हर कंहिंखे मुंहिंजा दोस्त शुरूर ॾिनो आहे ऐं मुंहिंजा दोस्त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ते इहो बि मुंहिंजा दोस्त चवंदो आहे कि उतलुबुल इल्म वलौ काना बिस्सीन तव्हांखे इल्म हासिल करणु खपे त थींदा ई वञणु खपे इल्म जो एॾो क़दुरु हो मुंहिंजा दोस्तो पर उहो इल्म पाण ताईं महदूद न हुजे इल्म ॿिए ताईं पहुचे वरी मुंहिंजा दोस्त उन मथां अमल करे ॾेखारे वरी मुंहिंजा दोस्त उहो सचाई ख़ालिस इख़लास उन अंदरि मौजूदु हुजे छाजे करे मुंहिंजा दोस्त बनी इसराइल में हिकु शख़्स हो बनी इसराइल में हिकु शख़्स हो उन्हें कंहिं चयो त साईं क़िबला वो अल्लाह वारो नेक बंदो हुयो सालियो बानो हो मोमिन बानो हो परहेज़गार हो मुत्तक़ी उन्हें कंहिं चयो साईं माण्हू फिनाने में वेही करे उन जी इबादत कनि था यानी उन्हनि खे पूॼनि था यानी उन्हनि खे इलाह सम्झनि था यानी उन्हनि खे ख़ुदा ख़ुदा सम्झनि था त उन बुज़ुर्गान दीन कुल्हे ते पंहिंजो कुआड़ो खयो त अॼु मां हिन खे वठींदुसि मुंहिंजा दोस्त ॾिसो इल्म बि अमल बि ऐं इख़लास बि उन्हें सोचो त मां हिन वण खे वञी वठींदुसि इबादत अल्लाह तबारक व तआला जी आहे सिधो रब जी ज़ात खे आहे काइनात जे रब खे सजदो आहे जेको वहदहु ला शरीक लो वण जी छो थी इबादत कई वञे असां वटि घटि आहे मुंहिंजा दोस्त हिंदुस्तान में इहे मामला आम ऐं जाम आहिनि हर क़िस्म जो मुंहिंजा दोस्त उन्हनि वटि इलाही ख़ुदा आहे उन्हनि जे लाइ बुत मौजूदु आहे सो उन बुज़ुर्गान दीन बि मुंहिंजा दोस्त कुल्हे ते कुहारो खयो वञी वण खे वठण खां निकितो ॿार यानी बटे कदम की आई त ॾिठाई को पीर सन शख्सा थोड़ो हुआ ज़ईफ़ा या मुंहिंजा दोस्तो जो जवाना अची उन से गॾु आहे पुछा कि गाड़ी थो वञी कि वञा थो वण खे वढ़ण माण्हू उन जी इबादत कनि था उन खे इलाह सम्झनि था उन्हनि खे पूॼनि था त मुंहिंजा दोस्त उन खे उहो शख़्स चवणु लॻो तूं पंहिंजी वञी इबादत कर ख़ुदा जी सादगी रिझाए वञ तुंहिंजो थोरो कम जो वण खे थो वठी नबी न पैगंबर न तोखे एॾा में हुकुम थियो आहे त उन चयो न मां हिन खे वठींदुसि उन चयो मां तोखे न छॾींदुसि उन चयो मां वठींदुसि ईअं थींदे थींदे तकरार थींदे मुंहिंजा दोस्त उहो बुज़ुर्गान दीन बि अल्लाह जो काम वली बि ऐं मुंहिंजा उहो बि पाण खे विढ़णु लॻा या त उन बुज़ुर्गान दीन खे दसे करे छाती जे मथां चई वेही रहियो चई चवणु लॻो तोखे मारींदुसि उन चयो त मूंखे मार न तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां पोइ मूंखे छॾींदे बिल्कुलु छॾींदुसि मुख़्तसर मुंहिंजा दोस्त रखंदो हाना चवंदे चवंदे मुंहिंजा दोस्त हिकु चकर ॿिए चकर टे दफ़े बि मुंहिंजा दोस्त उन बुज़ुर्गान दीन उन खे दसियो चवंदा हुआ मां इंसान आहियां मां शैतान इंसान जो ख़तरो वेरी आहे ख़तरो दुश्मन आहे छाती करे मुंहिंजा दोस्त जॾहिं अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद में फमा क़ाल फ़ख़्रुज मिनहा फ़इन्नका वजीद लानती तड़ल मुंहिंजी जन्नत मां निकिरो इन अलैका लानती इला यौमिद दीन क़यामत ताईं तूं लानती जहन्नमी ही उन्हें भी वायदो कयो क़ाल फ़बिइज़्ज़तिका लअग़वियन्नहुम अजमईन या अल्लाह तुंहिंजी इज़्ज़त जो क़सम आहे तुंहिंजी जलाल जो क़सम आहे इल्ला इबादका मिनहुमुल मुख़लसीन तुंहिंजे नेक साले ॿारनि खे गुमराह कंदुसि थींदे थींदे हिनखे चवणु लॻो तोखे न नबी न पैगंबर न तोखे को हुकुम थियो आहे हेॾा अल्लाह जा नबी आया पैगंबर आया रसूल आया उन्हनि खे त हुकुम कोन थियो पुछंदो वठी तूं पंहिंजी इबादत कर वञी न नेठि थींदे थींदे उनखे उन दसियो उन ॿुधायो त मां तोखे चवां थो राति जे टाइम में तूं सुम्हंदे तुंहिंजे विहाणे जेका मां रोज़ ॿ दीनार ॿ दरहम रखींदुसि हिकिड़ो दीनार तूं ख़र्च कजां हिकिड़ो वञी तूं पंहिंजूं खानगाहूं खोलजां दरगाहूं खोलजां मदरसा खोलजां ॿिया उलमा तयारु कजां ॿिया दरवेश तयारु कजां उहे दीन फैलाईंदा शरीत फैलाईंदा हुजनि कमु त ॾाढो भलो आहे पर मुंहिंजा दोस्त शैतान इंसान जो ख़तरो वेरी आहे एतिरो वेरी आहे मुंहिंजा दोस्त अगरि तव्हांखे कुल्हे ते कई मस्जिद में छॾे वञे सम्झो उन में शैतान जो फ़ाइदो आहे सो मुंहिंजा दोस्त थींदे थींदे उन शैतान इंसान खे बुज़ुर्गान दीन खे मुंहिंजा दोस्त मुझायो गुमराह कयो ईअं ई मुंहिंजा दोस्त हिन मोबाइल ते वेहण वारा माण्हू तव्हांखे गुमराह कंदा हुज़ूर जूं हदीसूं बि ॿुधाईंदा तव्हांखे तरीक़ा ॿुधाईंदा पर तव्हांजी इन ॾिनल
बुजुर्गान दीन मुंहिंजा दोस्त हुई की निमाज़ आहिनि हिकु तव्हांखे परे करे छॾींदा हिकिड़े ॾींहुं हिकिड़ी निमाज़ ॿुधाईंदा ॿिए ॾींहुं ॿी ॿुधाईंदा सो मुंहिंजा तो शैतान इंसान जो पधरो वेरी आहे थींदे थींदे मुंहिंजा दोस्तों ने बुजुर्गान दीन ॿ ॾींहंनि खां 3 ॾींहंनि खां पोइ पेशाब थियणु बंदि थी विया वरी ख़ुदि ते गुआर खईं वरी उहा वण खे वठण लाइ वियो वरी शैतान कहिड़ो शैतान जो वरी करे चईं तो मूंसां कूड़ ॻाल्हायो उन शैतान बुजुर्गान दीन खे चयो न तूं ग़लति बयानी करे रहियो आहीं असां त तूं बयानी ग़लति करे रहियो आहीं उहे शैतान खे वरी उन गुआरो खणी दसण लॻो पर मुंहिंजा दोस्तो उन शैतान में बुजुर्गान दीन खे दस विधो ऐं उनखे चवणु लॻो त मग में तूं मूंखे दसींदे हाणे मां तोखे दसियां थो चवण में पीउ तूं मुंहिंजे मथां ॻाल्हि ॾींदे मां मग़लूब थी वेंदुसि अल्लाह जे हुक्म जे करे माना अल्लाह जी रिज़ा जे करे तुंहिंजा हाणे तूं दुनिया जी हिर्स अची वई लालच अची तमन्ना अची वई आहे हाणे मां तुंहिंजे मथां मग़लूब आहे तूं ग़ालिब आहीं तो मुंहिंजा दोस्तो इहो शैतान इंसान जो पथरो वेरी आहे अल्लाह तबारक व तआला खां दुआ करीम अल्लाह